पूरा पानी तितिर बितिर हो गे भाई। मैं ससुराल ला 10 रुपया ब्याज में खेती किसानी करहूं कहिके लाए रहेंव, पूरा भगवान ह। मैं जहर खा लों या कोनो मेर फांसी लगा के मर जांव, अइसे लागत भाई। अगर सरकार ह थोड़ा बहुत सहयोग नहीं करही ना, त मैं फांसी लगा के सही मर जाहूं, अइसे लागत हवय भाई बत्तीस। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। ते मन ह कहाँ जात हव भाई? मैं ह तुंहरे मन पास आवत रहेंव गऊ, कहाँ जात हव तेकर दाई केहे हंव। बोझा का कहिथे टारे ल जाबो भाई, पानी गिरत हे, देख ना लोहर लोहर करत हे, तुमन ला केहे हंव बनिहार तियारे हन, तेम कइसे करत हव भाई? हमन ह तोरे पास आते रहेन भाई डोडो, अतेक बेरा हो गे, 9-10 बज गे। काय भाई संझ के रहे काम करबे ना तब मजा आ जाथे भाई। जानत हन भाई बादर ह लोहर लोहर करत हे, कभी भी पानी गिर दिही, एक सरवत पानी गिर दे भाई, तोर करपा ल टारबो यार, बोझा ल बांध देबो, जानत हन डोडो भाई। इंसान के बिगाड़े ना भाई डोडो बना सकथन भाई, लेकिन ना भगवान के बिगाड़े ला नइ बना सकन भाई रे। तें संसो झन कर मोर भाई डोडो, तोर बर ना ये जान हाजिर हे मोर भाई डोडो। तें केहे रहेस ना करपा टारे ल जाबो कहिके, चल कोई बात नहीं ना भाई, अभी नया नया विधायक तको बने हे भाई, तेकरो पास चल देबो समस्या लेके कि हमर खेत में अतना नुकसान होए, धान ह पूरा बुड़ गे, जरई आगे के जाबो ना भाई, कुछ तो रास्ता निकालही भाई डोडो। एक नंबर बात बोलिस गा मोर बत्तीस भाई हा, सही कहत भाई डोडो, तेहा संसो वंसो झन कर, भले का कहिथे कूट मींज दे दाम ना धर रेन त का हो गे गा, तोर तो सहयोग करबो मोर भाई, कइसे करबे? ले बता, जाए बर अभी जात हवन, त दारू वारू पियाबे कि नहीं पियाबे बता भाई, फोकट फोकट में मजा नहीं आवे भाई, जुच्छा जुच्छा में राम राम जपना पराया माल अपना, अइसने वाला मजा नहीं आवे, कइसे भाई बत्तीस? थोड़ा बहुत खर्चा करे लागी भाई बर डोडो। तें डोडो भाई, संगवारी मन ला खुश रखे नहीं जानस यार, तेकर सेती मजा तको नहीं आवे। ते परसों केहे रहेस ना दारू अउ मुर्गा के पार्टी रखहूं भाई, मोर धान मिजाही कहिके, तोर धान तको मिजा गे, अउ बाचे रहिस ना ते धान देखे भगवान देखा दिस ना छप्पर फाड़ के। एकर सेती तेहा ना थोड़ा बहुत संगवारी मन बर खर्चा करे दारू वारू पार्टी बर, कूद कूद के मर मर के तोर काम करे हन भाई, अउ ते बता, एक कनी खर्चा नहीं करंव कहिथस, खर्चा कर डर राखस भाई तेहा डोडो। लेवन भाई, खर्चा करहूं ने यार, चला ना, अभी मैं एको रुपया नहीं धरे हंव, फूटी कौड़ी नहीं धरे हंव यार। अभी तुंहर मन बर दारू मुर्गा ले बर मोर करपा पूरा बुड़ गे भाई, क्या करबे। जाके एक बार तो चलो देखा यार, तब विश्वास करहूं कि डोडो भाई किहिस हवय सही किहिस हे कि लबारी कहत हवय कहिके। खर्चा काय तोर बर दारू काय तोर साले ड्राम में नहा दूहूं। नहीं नहीं, सूखा सूखा मजा नहीं आवे यार, थोड़ा बहुत रुमझुम रुमझुम ये मौसम में थोड़ा सा लिटिल पैग मार लेबो ना डोडो भाई, त काम ह जोरदार बनही यार। का हो गऊ तेकर दाई कहत हंव, तोर पूरा करपा 1 घंटा लगही ना, ते आधा घंटा पूरा सफाया कर देबो। जाने, ते हा थोड़ा बहुत खर्चा करना यार, ते तो करबे नहीं करंव कहिथस त कइसे बनही बता ना। आय, इंसान के बिगाड़े ल काय कहिथे बना सकथन, अब भगवान ह गोद गोद ला तुर तुर ला पूरा काय कहिथे भर दे हे, त हम ना काय से कर सकथन भाई। हाँ, अतना कर सकथन तोर सहयोग भाई। ए भाई डोडो, मोर दूना भी मत जाए ना मोर। ते ह डोडो भाई, हमर घर आ मत, हमर घर जा मत किथस, त अइसने म कइसे बनही बता? ते नेवत लेथस, नेवत के खवावस तको नहीं भाई, मजा तको नहीं आवे भाई डोडो तोर काम ला देखे बर। चला यार, जाके देख लेथन वाजिब में कइसे हवय एकर हाल, खेत ह पूरा पानी डूबे हे कि नहीं डूबे के का, तेला देख लेथन, सही बात हरे कि लबारी तेला यार। ए मन ह इसने कहिथव भाई, माँ कसम यार, का दुख ला मैं ह रोवत हंव, मैं जानहूं भाई, थोड़किन एक कनिक बस अउ काय कहिथे बिहान कर देतिस त काय हो जातिस। हे भगवान, तोर का मुख ला देखंव, अइसे लागथे गा, देखत हस मोर पथरा के देवता मानत नहीं गा, गुद गुद ला पानी गिरत गा, झोरोर झोरोर, हवा धुक धुक के, कपकपासी तक लागे ल धर लिस भाई, कइसे जाबो बोझा डोहारे बर, अइसे लागत करपा टारे बर। चला भाई, ते मन ह रहू ना त जल्दी हो जाई मोर काम ह सरकही तक यार, गऊ तेकर दाई कहत हंव भाई, कतेक दुख ला गोठियावंव मोर भाई हो। चला यार, करपा ल टारे लग दो भाई। हाँ, हाँ, चल ना भाई डोडो, हमन ह तो ओकरेच बर आते छन गा, ते ह टेंशन मत ले भाई, हमन ह जाबो यार, कइसे बात करथन ना, ते का। ले चला संगवारी हो, उइती ना तुंहर मन बर एक दो पौवा ले दूं यार, गऊ तेकर दाई, उइती पीबो खाबो मस्त। चलो भाई, ते मन ह अम्मा मन ला तुंहर बताय का हो कि नहीं आए हो गा, हैं? तुंहर मन के बाई ल बताय कि नहीं बता, निकुलल चाय चाय दिही ना तो फिर साथ भाग जी तुंहर मन के भाई। ए, ओकर बर बेफिकर रह भाई, हमर घर के डौकी साले हम बिहा के लाए हन ओला, ओ हमन ला काम तियारही गा, हैं? हम ला के देबो तब ओ रांधही तब हमन ह खाबो, जान डरेस भाई। अइसे बात मत कर भाई, हमन ह शेर बर सवा शेर हन, जान डरेस। हाँ, हाँ, अइसे लागथे तेमन पूरा शेर ला जिंदा खा दूं, अइसे लागथे भाई, का दुख ला गोठियाव तुंहर मन के यार। साले मन एक ठन संगवारी काम ला नहीं कर सकत हे, अउ दुनिया भर ला बात करथे लंबा चौड़ा, देखत हव गा, हैं? चला भाई, मोर पानी पूरा करपा ह डूब गे यार, चला निकाल दूं पानी से, चला भाई, चला। कइसे करंव, पूरा नुकसान में डूब गेंव, हे भगवान, पूरा पानी पानी होगे करपा बोझा, कइसे बांधंव? काय करके मैं काय कर डरेंव, ए दादा गो, कइसन पानी गिर गे। चुप रह भाई डोडो, करम के करनी ल कोन टाल सके आज तक भाई? भगवान के लीला अपरंपार हे भाई। पानी गिरत हे आज दिन दुकाल में, तेला काय कर सकथन भाई? तेहा झन रो भाई, हम एकदम अलकरहा लागत भाई डोडो, अइसना झन कर भाई। कइसे करबे? चला भाई हो, ते मन ह करपा मन ला धर धर के निकालत जाव पार में गा, बेचारा रोवत गा। बड़ा दुखदाई होगे भाई, कल्लाई होगे यार, काय करबे? हे भगवान, अतेक काबर गरीब के दुश्मन बन गे हस ते हा? आय मस्त धान फसल में मस्त मिंजबो कुटबो के करत रहेन, गरीब मन के थोकन दुख ला तो ते दूर कर दे मोर भगवान, कइसे कर दे पूरा पानी गिरा गा। वहाँ देख तो रे, ओकर ददा अलकरहा मेर बइठे, एकदम देख ना टीप में देखत देखत, एकदम अलकरहा उदास रे, गुमसुम रे। कइसे करबे भाई, जो होगे तेन होगे यार, लेकिन करपा मन ला टारा, पानी में पूरा गुदगुद ला होगे यार, कइसे करही ले न बता ना। हाँ यार, बात सही यार, देख तो यार, बत्तीस, देख ना भाई करिया, ओकर ददा तक एकदम गुमसुम में कुछ भी नहीं बोलत भाई, अलकरहा यार के देखत हस गा, तहूं मन हा कउखने लुआट रहिस तेन हा देखे। ओहो, ये भगवान हा गा, गरीब के ही परीक्षा लेथे गा, अमीर के देख कनिक नहीं लेवय, कोन दुखदाई सही गा, ले न बता ना गा। काय करंव भाई, पूरा पानी तितिर बितिर होगे भाई। मैं ससुराल ला 10 रुपया ब्याज में खेती किसानी करहूं कहिके लाय रहेंव, पूरा भगवान ह पूरा निचोड़ दे, का दुख ला गोठियावंव गा। ये गरीब के किसान के कोनो सुनवइया नहीं हे भाई, बत्तीस करिया। अगो ददा, ते कइसे चुपचाप ओ मेर बइठे हस गो? पानी ह तो पूरा तितिर बितिर कर दे, पूरा भर गे पानी ह। का दुख ला गोठियाबो गा, काकर जगा जाबो ले बता। अभी अभी चुनाव होय हवय, अउ सरपंच ला धर के विधायक जगह जाबो त नहीं बनय, अभी अभी वो शपथ उपथ ग्रहण नहीं करे हवय। झन रो भाई, तेहा डोडो भाई, अइसना मत कर यार, तोर दुख दर्द ला ना हमन ह तो समझथन भाई। ये वीडियो देखइया संगवारी मन तको समझत भाई, किसान के दुख दर्द बहुत हवय, कोनो सुनइया नहीं हे। तभो ले भाई हमन ह जरूर आग्रह करबो, जो नया सरकार बनत तेकर जगह कुछ लागत राहत राशि मांगबो भाई, कइसे करबो यार? ए साल भाई मस्त फसल देखे रहेंव ना, त कर्जा ले रहेंव भाई, कर्जा ल छूट डरहूं कहिके बत्तीस करिया भाई, काय करबे? जुआ खेलाय कस पूरा गय भगवान बहा के ले गे भाई, कतेक दुख ला गोठियावंव यार, अइसे लगत हे जहर खा लंव या कोनो मेर फांसी लगा के मर जांव, अइसे लागत भाई। अगर सरकार ह थोड़ा बहुत सहयोग नहीं करही ना, त मैं फांसी लगा के सही मर जाहूं, अइसे लागत हवय भाई बत्तीस गऊ। ए भगवान अभी बहुत गरीब मन के ही परीक्षा लेथे, अउ काकरो नहीं लेवय, जेन मरत हे तेला अउ मर, अइसे समझत, अइसे लागथे भगवान। तोर काय बिगाड़े हंव मोर भगवान, मैं ह करम के लिखा मोर माथा फूट गे दादा। तेहा भाई तनिक तेहा चिंता मत कर भाई, हम ह तोर तो संगवारी हवन, फुल सहयोग देबो गा। तेहा भाई एक कनिक मन ला उदास मत कर भाई, तेहा बात मत कर भाई, हम ह हवन यार। होय हवय हमर का कहिथे धान पान ह, लेकिन जांगर के राहत ल ते काबर टेंशन लेथे, जांग वाला छाती वाला बेटा अस रे भाई, चिंता मत, कमा के छूट लेबे, लाखों रुपया ल अइसने फेंक देबे तेहा। हमन ह ना डोडो भाई, ए दे सरकार लगा जाबो यार, आवेदन लेके कि पानी में मोर ह 4-5 एकड़ बुड़ गे, पूरा बर्बाद हो गे के एप्लीकेशन देबो ना भाई डोडो, तेहा चिंता मत कर भाई। तेहा रोवत देखथन ना त अच्छा लागे नहीं यार, मैं लइका बरोबर रोथस भाई, चिंता संसो फिकर मत कर भाई। तिही मन बतावा भाई, जुआ खेले बरोबर खेल दे रहेंव खेती किसानी में, बताए प्राकृतिक ह पानी गिरा गे, भगवान ह पानी दो लगिर गे, त कइसे कर सकम? इही ह काय कर सकम बता, तिही काय कर सकबे भाई? एक दिन खाय ल दुहू, दू दिन खाय ल दुहू भाई, अउ बताए ते मन ह काज कर सकहू, सहयोग बर हिम्मत दे सकथा भाई। सरकार नहीं दिही ना त मैं जरूर फांसी लगा के मर जाहूं भाई। संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। अउ नए नए संगवारी मन देखत हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। हाँ संगवारी हो, आजकल पानी बहुत गिरे हवय, धान वान के बहुत नुकसान हवय, त आवेदन दे बर झन भुलाहू गा। हाँ, काकर काकर खेत ह पानी करपा बुड़ गे हवय, तेल जरूर बताहू कमेंट करके भैया हो।